ये कहानी है ढोलकपुर गांव के, जहाँ कुल पेड़ और पक्षी मिलजुल के रहत रहन स। वहाँ बहुत ही तरह तरह के पेड़ रहे और बहुत अलग अलग तरह के पक्षी ऊपर रहत रहन स। तभी एक पेड़ चिड़िया से कहलस, ए चमेली चिड़िया, देखा मौसम कितना बढ़िया बा, मन करता कि झूम के नाची। त नाच ला, पर तू तो नाच ही नहीं खा सकत, तहर गोड़ ही जमीन के अंदर बा। टीटू पेड़ बहुत तेज सर हिलौलस और चमेली के नीचे गिरा देलस। ला, हम तो नाच लेनी, तू गिर गईलू ना। तू तो पागल है, गंदा पेड़ कहीं के। उहवा सब ऐसे ही हंसी ठिठोली करत रहन स। उहवा एगो पपीता के भी इलाका रहे, जहाँ कुल पपीता और चिड़िया रहत रहन स। सब बहुत खुशी खुशी रहत रहन स। उहवा एगो मोटा पपीता के भी घर रहे, जौन कुल पक्षियन के मदद करत रहे। कबहू केहू पक्षी के रहे के जरूरत पड़त रहे तो मोटा पपीता के घर के इस्तेमाल कर लेत रहे। मोटा पपीता बहुत अच्छा रहे और सब जरूरतमंद पक्षियन के मदद करत रहे। फिर एक दिन कौआ ओकरा से कहलस, ए मोटू पपीता, हमरा घरे कुछ मेहमान आ रहल बाड़े, तो हम उनका यहाँ लेके आ जाई। बस थोड़े दिन के बात बा, प्लीज तू अपन घर हमरा किराया पर दे दा। हाँ ठीक बा लेला, लेकिन हमरा घर के अंदर गंदगी मत करिहा। पपीता ओकरा के अपन घर थोड़ा दिन खातिर दे देलस और कालू कौआ के मेहमान आके चल गईलन स। और ओकर मेहमान घर के अंदर इतना गंदगी मचा के गईलन स कि मोटा पपीता के बहुत गुस्सा आ गईल। तू कितना गंदा बारा कालू कौआ, तू हमार सब घर गंदा कर दिले। तो साफ कर ला मोटू पपीता, हमर काम तो हो गईल, अब हमरा काम मतलब तहरा घर से। मोटा पपीता ई बात सुन के रूठ गई। फिर कुछ समय के बाद बारिश के मौसम आ गई। सब लोग आपन आपन घर बना ले रहन स। बस कालू कौआ और चमेली चिड़िया ही बिना घर के रहन स। चमेली बहुत मेहनत करत रहे, पर ओकरा के घर बनावे खातिर कुछ जरूरी चीज ना मिलल। पर चमेली चिड़िया बहुत अच्छा रहे। पपीता भैया, हम तारा घर में रह नहीं, बहुत बारिश के मौसम बा और हमार बच्चा भी भीगत तारन सा। हाँ चमेली बहन रहला, लेकिन तू गंदा मत करिहा। पहले कालू कौआ रह के गइल बा, वो हमार घर बहुत गंदा कर दिले रहे। तब कुछ समय के बाद कौआ बारिश में बहुत भीग गई और ओकरा ठंड भी लाग गई। तब वो मोटा पपीता के पास ही आई। पपीता भाई, ए पपीता भाई, हमरो अपना घर के अंदर घुसाला, हम ठंड से मर रहल बानी। ना कालू कौआ, हमरा घर में तहरा नियर गंदा लोग के जगह नहीं खे, और यहाँ ऐसे भी चमेली और ओकर बच्चा बा, त तहरा जगह ना मिली। कालू कौआ ये बात सुन के चल गई। तब बारिश के समय बंद हो गई और सब पक्षी आपन आपन जगह वापस चल गईलन स और मौसम भी बहुत साफ हो गई। कुछ समय के बाद जंगल में दूगो खतरनाक बाज आ गईलन स, जौन सबके खात रहन स और पेड़न के फसल भी खराब करत रहन स। ओहनी के बहुत सारा पक्षियन के अपन शिकार बना लेलन स और अब वो मोटा पपीता के फसल खराब करे आवत ही रहन स। मोटका पपीता, ते कहाँ बचबे? तारो फसल खराब होई, फिर तू कैसे जिंदा रहबे? ना भाई, हमरा मत मारा, हमार फसल मत खराब करा। हम तो यहाँ सब पक्षी के रहे खातिर घर दिहिला। अगर हम चल जाइब तो बहुत पक्षी बेघर हो जाइए। तो हमरा उसे का करे के बा? हमरा तो फसल खराब करे से मतलब बा। हम यहाँ के सारा जंगल के उजाड़ देहब और सब पक्षी के मार देहब। तबही पीछे से चमेली उड़ के आइल और ऊ देखलस कि खतरनाक बाज मोटा पपीता के परेशान करत रहे। ऊ फटाफट उहवे आ गई। ए खतरनाक बाज, मोटा पपीता अंकल से दूर रहा, तू इनका के परेशान ना कर सकेला, और अगर तू इनका के परेशान कैला तो तहरा के हमरा से लड़े के पड़ी। अरे चिरई, तू हमरा से लड़बे रे? हम तई फसल खराब ही करब। त
आजा मुकाबला में। चिड़िया और बाज दोनों के लड़ाई होखे लागल। तबही चमेली चिड़िया बाज के जंगल के दूसरा हिस्सा में ले गई, जहाँ शिकारी जाल बिछावले रहन स। बाज चमेली चिड़िया के पकड़े खातिर ओकरा पीछे पीछे उड़त रहे। तब चमेली चिड़िया जाल के पास पहुंच गई और वहां से अचानक दूसरा तरफ मुड़ गई। बाज के रफ्तार तेज होखे के कारण वो दूसरा तरफ ना मुड़ सकल और जाल में फंस गई। तब शिकारी बाज के अपना साथे ले गईलन स और तब चमेली चिड़िया मोटा पपीता के पास वापस चल गई। चमेली, तार बहुत बहुत धन्यवाद। तू बहुत अच्छा बारू। तू अपना जान पर खेल के हमार जान बचैलू। कौनो बात ना मोटा पपीता चाचू, आपके कौनो भी जरूरत होखे तो हमरा के बताएं। आपके ऐसे कौनो परेशान ना कर सकेला। और चमेली, अगर तारा कौनो भी दिक्कत होके तो हमके बताइहा, हम तार सब परेशानी दूर कर देहब। ना, हमरा कौनो दिक्कत नहीं खे। मोटा पपीता अंकल, फिलहाल हम अपन घर बनावे खातिर लकड़ी ढूंढे जाता नी, काहे जे बारिश के समय दोबारा आवे वाला बा। अरे चमेली, तारा अपन घर बनावे की जरूरत नहीं खे। तार घर तई बाना, तू ए घर में रही हा। अरे मोटा पपीता अंकल, ये आप का बात करतानी? हाँ चमेली, तू हमर जान बचौले बाड़ू तो हम तारा खातिर इतना तक कर सकेनी। तू एकरा के अपन चाचू के घर समझला। जब भी तहरा लगे कि बारिश चाहे कौनो मुसीबत आ रहल बा तो तू हमरा घर में आके रह ली हा। और ये घर में कोई ना रही तहरा अलावा, ये बस तहार घर होई। तो आज से आप हमार मोटा पपीता चाचू हो गई नी। हाँ, ऐसा ने समझा। और मोटा पपीता और चमेली दोनों साथे साथे रहे लगलन जा। वो दोनों बहुत खुश हो गईलन स और बहुत ही अच्छे से रहत रहन जा। चमेली अपन बच्चन के भी उहोए ले गईल। ई कहानी से हमनी के ई सीख मिलेला कि जैसन हमनी के बोए नीजा ओइसन ने काटे नीजा। अगर हमनी के अच्छा करम जा तो हमनी के अच्छा ही मिली, और अगर हमनी के बुरा करम जा तो बुरा ही मिली।